नेपालय् प्रचलनय् वयाच्वंगु थेरवाद बौद्ध धर्मयात प्रचार प्रसार यायेगु तातुनाः थेरवाद बौद्ध संग्रहालय छगू ज्याझ्वःया दथुइ लुम्बिनी परिसरय् उलेज्या जूगु दु। वंगु आइतबाः बौद्ध महिला संघ नेपालया सक्रियताय् लुम्बिनीया धर्मोदय सभा स्वयम्भू चैत्य महाविहारय् पलिस्था जूगु थेरवाद बौद्ध संग्रहालयया उलेज्या प्रदेश ल्याः 5 या मुख्यमन्त्री शंकर पोखरेलं यानादीगु खः। संग्रहालयया ध्वाखाय् दुगु रिबन चानाः उलेज्या याये धुंकाः मुख्यमन्त्री पोखरेलं संग्रहालयया अवलोकन तकं यानादीगु खः। बौद्ध धर्मको चाहिँ इतिहासलाई देखाउने चाहिँ भिक्षु भिक्षुणी संघ भनेर समेत कोटिएको है। जातकको कथा भन्ने पुण्यमान भिक्षु हो। उहाँ चाहिँ कुशीनगरमा बसिरहनु भएको भिक्षु हो। संग्रहालयया उलेज्या याये न्ह्यः औपचारिक ज्याझ्वलय् नवानादिसें मुख्यमन्त्री पोखरेलं बौद्ध संघतय्सं बौद्ध धर्म मानय् याइपिन्त थःगु जीवनकालय् जन्म संस्कार व मृत्यु संस्कारया निगू ज्या लुम्बिनी यायेत प्रेरित याये फत धाःसा थनया महत्व अझ अप्वइगु धयादिल। दुईवटा शब्दबाट लुम्बिनीमा अनिवार्य रूपमा आफूलाई जोड्न सकियो भने चाहिँ त्यो जीवन्त हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। एउटा बौद्ध समुदायभित्र कुनै नयाँ बच्चा जन्मियो भने, अब हामी फास्टिङ गरौँ, हामी इत्यादि गर्ने जे भन्छौँ, त्यो कुनै एउटा कर्म चाहिँ लुम्बिनी गएर गर्ने भन्ने तपाईँहरूले स्थापित गर्नुभयो भने धर्मोदय सभाका माध्यमबाट स्वाभाविक रूपमा चाहिँ यो चिजसँग चाहिँ समुदाय जोडिन्छ। हुन त तपाईँहरूले चाहिँ परिवारका सदस्यको मृत्यु पछाडिको सम्झनाका रूपमा चाहिँ बुद्ध मूर्तिहरू चाहिँ दान गर्ने भनेर चाहिँ बनाउनु भएकै रहेछ। त्यो पनि समुदायले चाहिँ मृत्यु संस्कारमा एकपटक लुम्बिनी जाने, जन्मका बेलामा एकपटक लुम्बिनी पुग्ने, मृत्यु संस्कारमा पनि एकपटक लुम्बिनी पुग्ने भन्ने चाहिँ नेपाली बौद्ध समुदायका बिचमा धर्मोदय सभाले त्यो मान्यता स्थापित गर्न सकियो भने म के ठान्छु भन्दाखेरि त्यसै स्वतः विकास हुन्छ र त्यो चिजलाई अझ बलियो बनाउने कार्य सम्पूर्ण प्रदेश सरकारको तर्फबाट के गर्नुपर्छ, प्रदेश सरकार गर्न तयार छ। अथे मुख्यमन्त्री पोखरेलं स्वयम्भू चैत्य निर्माण व नेपाल थेरवाद संग्रहालय लिसे समग्र लुम्बिनी क्षेत्रया विकासया निंतिं थःगु सरकारं माक्व ग्वाहालि यायेगु प्रतिबद्धता तकं प्वंकादिल। अथे ज्याझ्वलय् संघया नायः लिसे ज्याझ्वःया सभानायः सुजाता मानन्धरं नेपालय् प्रचलनय् वयाच्वंगु थेरवाद धर्म, बौद्ध संस्कृति, कला, साहित्य, वास्तुकलायात संग्रहालयया माध्यमं प्रचार प्रसार यायेगु तातुनाः थुगु संग्रहालय निर्माण यानागु धयादिल। अथे वय्कलं थःपिन्त न्हापा संग्रहालयविद् जलकृष्ण श्रेष्ठं संग्रहालय दय्केगु अवधारणा हःबलय् थःपिन्सं याये मफइगु ताय्कागु, तर दातापिनिगु ग्वाहालि व सद्भावया कारण थःपिन्सं अःपुक हे दय्केत ताःलाःगु धयादिल। पहिला जिमित जलकृष्ण सरं प्रस्ताव तःगु। उके जिमिसं याये फइ मफइ धइगु चिज तसकं यक्व हे अथे याना, अले जिमिसं का थ्व चाहिँ झीसं याना हे स्वये धइगु लिपा केशरी तताया नेतृत्वय् केशरी ततां याना स्वःसा झीसं फइ जुइ धइगु वया अगुवाइ नं यानाः जिमिसं चाहिँ थ्व सुरु यानागु खः। अपाय्सकं तःधंगु चुनौती ला जिमिसं आः तक मफया थें च्वं। तर चिजं तःधंगु चुनौती धइगु दया दु। तर जिमिसं गुलि नं दातापिंके सहयोग फ्वनागु खः, व अनुसारं चाहिँ वय्कःपिनिगु, धर्मया अथिं नं धायेमाल, वय्कःपिन्सं एकदम बांलाक हे जिमित ग्वाहालि याःगुलिं यानाः जिमित थ्व चाहिँ सक्सेस याये फु धायेमाल। अथे थुगु नेपाल थेरवाद संग्रहालयया कजि डाक्टर केशरी लक्ष्मी मानन्धरं थुगु संग्रहालय 3 दँ दुने 50गू लख लागतय् निर्माण जूगु व थ्व सुरुवात जक जूगु व अझ नं ज्या याये मानिगु आपालं ल्यं दनिगु धयादिल। थ्व चाहिँ 3 दँ तक लगे जुल। पहिला सुरु यानाबलय् ला संग्रह या, संकलन याये गय् याना धकाः जिमिसं मसिल। जिपिं नं विज्ञ मखु, जिपिं ला थःथःपिं धर्मय् जक लगे जूपिं जुल। मजि मगाः संकलन जुल, तर यक्व हे अप्वः चाहिँ याये मानिगु दनि का। आः तक चाहिँ थुलि दय्कागुलिं हे झन्डै 50 लाख चाहिँ वने धुंकल। ज्याझ्वलय् संग्रहालयया व्यवस्थापक कर्ण महर्जनं थुगु संग्रहालयय् खुगू ब्वया ग्यालरी निर्माण यानातःगुलिं बुद्धया जीवनी, थेरवादया इतिहास, नेवाः बौद्ध संस्कृति, परम्परा, बौद्ध तीर्थस्थल, थीथी देशं प्रदान याःगु बुद्ध प्रतिमा व थीथी इलय् भन्तेतय्सं छ्यलाबुलाय् हःगु हलंज्वलं लगायत स्वये फइगु धयादिल। बौद्ध महिला संघ नेपालं स्थापना याःपति थ्व नेपाल थेरवाद बौद्ध संग्रहालय। थुकिया मुख्य उद्देश्य छु धकाः धाःसा नेपालय् प्रचलनय् वइच्वंगु थेरवाद बौद्ध परम्परा वा चाहिँ थेरवाद बौद्ध धर्मयात चाहिँ प्रचार प्रसार यायेगु, अले चाहिँ विभिन्न म्युजियम अब्जेक्ट माध्यमं चाहिँ थेरवाद बौद्ध परम्परा, थेरवाद बौद्ध संस्कृति, थेरवाद बौद्ध कला, वास्तुकला, साहित्य चाहिँ म्युजियम अब्जेक्टया माध्यमं चाहिँ प्रचार प्रसार यायेगु थ्वया मुख्य लक्ष्य का। अले थ्व म्युजियमय् चाहिँ आः खु ग्यालरी दु का। ज्याझ्वलय् संग्रहालय दयेकेगु निंतिं ग्वाहालि यानादीपिं दातातय्त व संग्रहालयविद् जलकृष्ण श्रेष्ठ व व्यवस्थापक कर्ण महर्जनयात विशेष सम्मान याना हंगु खः। लुम्बिनी पलिस्था जूगु थुगु संग्रहालयया परिकल्पनाकार संग्रहालयविद् जलकृष्ण श्रेष्ठया आर्किटेक्चर भिजन कथं हे तयार जूगु संघं धाःगु दु। नेपालय् थेरवाद बुद्ध धर्मया अध्ययन याइपिनिगु निंतिं थुगु संग्रहालय उपयुक्त स्थल जुइ फइगु ग्वसाःखलकं धाःगु दु। अथे थुगु ज्याझ्वलय् लुम्बिनी विकास कोषया उपाध्यक्ष मेत्तेय भन्ते विशेष अतिथिया रूपय् झायादीगु खःसा प्रदेश ल्याः 5 या स्थानीय जनप्रतिनिधित, धर्मोदय सभाया वरिष्ठ उपाध्यक्ष लक्ष्मीदास मानन्धर लगायतया व्यक्तित्वतय्गु ब्वति दुगु खः। बौद्ध महिला संघ नेपालं स्थापना कालनिसें बुद्ध शिक्षा, देय् न्यंक प्रचार प्रसार यायेगु निंतिं ध्यान केन्द्र, बाल शिविर, परियत्ति शिक्षा लगायतया ग्वसाः ग्वया वयाच्वंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं क्यामेरा पर्सन रिक्की महर्जन लिसे टिभी जर्नलिस्ट राकेश खड्गी, लुम्बिनी।